बाबू, तू न्यू कायल ना होया कर। बता, मैं पाछे एक बात था, मैं सब्जी भी ले आया था, मन्ने बेरा था वा बाहर हो ली है, जाके कित बनाऊंगा ये सब्जी? भाई, कायल ए होणा है, तेरा आण का बेरा नी, जाण का बेरा नी, तन्ने न्यूए नी ध्यान मेरा बाबू दिन में करे के है, के खावे है। बाबू, रोटी मैं बना के तो गया था तेरे खातर। बेटा, जोन सी तू बना गया था, वो तो मैंने खा ली ठंडी सीळी, मन मार के न, मेरे पे चबदी कोनी। मैं न्यूए कहूँ बेटा, ब्याह करवा ले, एक तो लुगाई तै घर खुला मिले, तन्ने भी आंदे रोटी मिल जाए, मन्ने भी ताजी मिल जाए गरम गरम। अर देखे, लुगाई घर में हो तो घर में लक्ष्मी का वास हो बेटा। अच्छा तो बाबू, ये सारी बात या है। अब वो घूम फिर के वही ब्याह वाली बात पे आ गया तू। मन्ने भी ईब लाग्या नहीं कि तू डोंडरे जाए तो कर रहा है। बेटा, ये डोंडरे हैं, डोंडरे तो वहाँ होंगे जो मैं ढकणी में आटा घाल के कदे उस पे पुआ के ल्याऊं, कदे उस पे पुआ के ल्याऊं। बेरा नी कद सुणेगा बाबू, सुणता ही कोनी मेरी तो कुछ। ला बाबू पाणी। के हो गया बाबू? होया के बेटी, जो सोचूं वो बणता ही कोनी। मेरी गेल न्यू क्यों होया? बाबू, के हो गया इसा तेरा गेल? बात तो बता किमे। बेटी, कुछ गलती इसी हो जाए हैं जिनका पछतावा बहुत बाद में होवे है। जद पछतावा होवे है, टैम लिकड़्या पावे है। काश मैं टैम तै समझ जांदा और पिंकी नै स्कूल में भेज देंदा, तो आज मन्नै शर्मिंदा कोनी होणा पड़े। आज मेरे गेली वा बणगी, मैं किसे गेली आंख मिलाण जोगा नहीं रहा। बाबू, इसी के बात हो गई? अर तू काम के गया था? पिंकी स्कूल में भेजणी कि ना भेजणी? किमे बात होई है के बाबू? बस बात तो या है, पछतावा भी इस बात का है, मन्ने पिंकी स्कूल में क्यों नहीं भेजी, भेजणी थी, बहुत गलती कर गया। तो बाबू, फिर मन्ने भी बता दे, तन्ने पिंकी स्कूल में क्यों नहीं भेजी है? हे बेटा, इसके जाम्या पाछे इसकी माँ घणी ए बीमार हो रही थी। सारा दिन कुआं डॉक्टरां के, कुआं हकीमां के, सारा पीसा नुए लागेगा। और बेटा, जो बच रहा था, वो छोरी के पढ़ाई पे ला दिया। छोरी तै मन्ने सोच्या पराया धन सै, के करेगी पढ़ के, अपने ब्याह देंगे। आज ब्याह का टाइम आया, तो छोरे आले ने इसी बात कह दी, मेरी नाड़ ऊपर नै नहीं होई। बोले, म्हारा छोरा इतना पढ़्या, थारी छोरी अनपढ़। आज मन्ने पछतावा होया, भाई, मेरी बेटी मन्ने क्यों नहीं पढ़ाई? और बेरा लग गया आज मन्ने पढ़ाई का के मोल होवे। यू समाज पढ़े लिखे की कदर करे है, अनपढ़ ने तो ठोकर पर राखे है। जै मैं छोटी सी गलती पहला नहीं करता, मेरी बेटी ने पढ़ा देंदा, तो आज ये रिश्ता हो जांदा। बाबू, तो पिंकी का रिश्ता देखण खातर गया? हाँ बेटी, मैं आज पिंकी का रिश्ता देखण खातर गया था, लेकिन उन्हें जब न्यू बेरा पट्या, भाई इनकी छोरी पिंकी अनपढ़ है, तो सारी बात मेरे ऊपर थोप दी, तन्ने बेटी क्यों नहीं पढ़ाई, तन्ने तो बेटा बेटी में फर्क करके रख्या है। और उनने तो नू भी कह दी, मैं समाज पे भी दब्बा हूँ, बेटा पढ़ा दिया और तन्ने बेटी कोनी पढ़ाई। मैं तो उनते आंख मिलाण जोगा नहीं रहा, चुपचाप उठ के खड़े होके आ गया। बाबू, माड़ा मन नहीं करे करदे, जो हो गया सो हो गया, आगत की सोचे करें। और बाबू, माड़ा मन करे तै के बीत्या टाइम उल्टा आ जागा? तन्ने अपनी गलती का एहसास हो गया, वाए बहुत है। तन्ने देख कर लोग कुछ सीख लेवेंगे, हैं, आगे बेटी पे ध्यान देवेंगे। न्यू तो नहीं कहेंगे आगे बेटा बेटी में फर्क करया है, दोनों ना कट्ठे पढ़ावेंगे। सही बात है बेटी, बेटा बेटी में फर्क नहीं करना चाहिए, दोनों पढ़ाने चाहिए। समाज में आज मेरे गेली बनी है तो सारे भाइयां गेली बनेगी। भाई, बेटा बेटी में ना फर्क करियो और बेटी पढ़ानी जरूरी है। अब बाबू, तेरी कोसी गलती है? तन्ने कोसी जानबूझ के अनपढ़ राखी है? किमे मजबूरी थी तेरी? हाँ बेटा, मजबूरी तो थी, लेकिन मेरी गलती इतनी रहगी, कम तै कम इतना इसने पढ़ा देंदा, थोड़ा घणा बे अपना नाम लिख लेंदी, बस बस में जाओ, नाम बांच लेंदी, जमा गवार रहगी बेचारी। आ गया बेटी। हाँ बेटी, आ गया। के बात बाबू, नू उदास क्यों बैठा? किसने के गलती कर दी? और जो काम कह्या था, हो गया के तेरा? एक के काम बणना था, वो काम ए बणन जोगा कोनी था। उस सतपाल ने बताया था, एक छोरा शहर में तेरे खातर देखण खातर गया था, घणा ही सुथरा, नौकरी लाग रहा। मन्ने तो उसकी शक्ल देखी, इतना भूंडा, मेरे नहीं समझ में। वो पुराणे आदमी नू कहा करें, बेबे धाम भी गीत गा करें, दादा देश जांदा परदेश जाइए और जोड़ी का वर ढूंढिए। मन्ने तो तेरी जोड़ी का नहीं लाग्या, जमा भूंडा बेकार, मैं नहीं शहर में, कोनी मेरे समझ में आया। ठीक करया बाबू, नाट आया। ले ताऊ, इतने बतला ल्यो, मैं गायां का न्यार बे आऊं। ठीक है। ठीक करया बाबू, तू नाट आया। तन्ने मैं बोझ लागण लागी के? जे इतनी बोझ लागूं तो बाबू कुएं में धक्का दे दे मन्ने। ना बेटा, बोझ कोनी। गां ने के अपने सींग भारी होवे, और माँ बाप ने अपना बेटा बेटी जान ते प्यारे होवे, ना कोए बोझ होया करदा। रही बात माँ बाप का, तो यो फर्ज बेटा, मेरा यो फर्ज है, मैं अपने जिंदे जी अपना बेटा बेटी का रिश्ता देख लूँ। बेटी, तेरा भाई तो ब्याह दिया, इब मैं सोचूं मैं तेरे खातर कोए बढ़िया रिश्ता देख लूँ। आहो बाबू, तू तो नू सोच रहा है, बोले बाले का ब्याह दूं नू है, तू तो मन्ने घर तै काढण का लाग रहा है बस तेरा। ना बेटा, मैं बोले का ब्याहूं तो आज तेरा रिश्ता पक्का कर आंदा। बाबू, मैं तेरे तै नू कहूँ, मैं इब्बे ब्याह कोनी करवांदी, और मैं कोनी जांदी तन्ने छोड़ के। बेटा, ये तो एक दुनिया की रीत आई है, बेटी तो एक पराया धन होवे है, ये तो जाणा पड़े बेटा। बाबू, तू या ए बात कह के मेरा जी तार दे है। मन्ने तो ऐसा लागे तू मन्ने खेत में तै ठा के ल्याया था, तू सबकी फिक्र करे मन्ने छोड़ के। बस एक सारी हाण तेरा नू लाग्या रहवे है, पराया धन, पराया धन। बेटी, पराया धन, पराया धन के करे? रही बात तन्ने खेत की, मेरे को बात समझ में आगी। एक समझा करें कि जीरी हो ना जीरी, उसकी प्योद तो कितिया लागेगी बेटा, जुकर तू मेरे लाग रही है। उस प्योद ने ठा के और कितिया बोवां, फल और खड़ियां देवे है। नुए प्योद हो बेटा, तू याड़े ते जाके फल ओड़े देणा, तन्ने पराया धन नू कोनी कहा करदे, संस्कार होया करे, माँ बाप ने ब्याहण जरूरी हो बेटा। बाबू, मेरे तेरी बात पल्ले कोनी पड़दी, तू के कहण लाग रहा? मैं तो बस इतना जाणू, मैं मेरे बाप ने छोड़ के किती कोनी जाऊं। ए बेटी, छोड़ण की बात कोनी, इब भी मेरे धोरे है और ब्याह पाछे भी मेरे धोरे है। तेरा जी करे बाबू ने फेटण खातर कदे आ जी, बता, बाबू को से कदे जावे है? आहो बाबू, कोई कोनी मिलण दिया करदा। मेरी भाभी कितनी की जावे अपने घरां। और बेटा, मेरी बात मान ले यार। और रही बात बेटा तेरी भाभी की, तेरी भाभी का इस घर में जी लाग रहा है। जी लाग गया बात, साल 6 महीने में तो जावे है भाभी, और साल 6 महीने में तू आ जा करदी बाबू ने फेटण। बाबू, साल 6 महीने? तन्ने इसा लागे बाबू, अक मैं तन्ने देखे बिना रह लूंगी? और तू साल साल भर की बात करे, तू मेरी छोड़ बाबू, तू रह लेगा मेरे बिना? बेटा नू है, तू ओड़े रहोगी, खुश रहोगी तो हम भी खुश रहांगे। नू कहा करें, जिसका बेटा बेटी सुखी, उसका जन्म सुखी। इसका मतलब बाबू तू सुखी पै जाएगा मेरे तै? बेटा तू सुखी रहोगी तो मैं भी सुखी रहूंगा बेटा। मन्ने तो नू लागे बाबू, तू मेरी रांद काट कर रहोगा। ए बेटी, तू इतनी क्यों सोचे है? इसी क्यों सोचण लाग रही, मैं तेरी रांद काटूंगा? ना मेरी बेटी, ना, सुथरा देखांगे जमा बढ़िया। आहो, बेरा बाबू, मन्ने किसा सुथरा देखेगा, मैं नी जाऊं तन्ने छोड़ के। तू नू बता, तन्ने रोटी खा ली के बाबू? बेटा, इब आके बैठा था, इब रोटी खाण की तैयारी करूँ, खाऊंगा। ले, मैं ले आऊं बाबू, घाल के रोटी। लिया बेटा। इब इसने मैं कुकर बताऊं, ओ रिश्ता मन्ने कोनी, उनने तोड़या है। भाई कमी, भाई मेरी बेटी पढ़ नहीं रही थी। आज मेरी बेटी पढ़ रही होंदी तो उनका रिश्ता हो जांदा। भाई, समाज ने कहूँ, भाई बेटियां ने पढ़ाओ और लिखाओ मेरे भाइयों, नहीं तो जुकर मेरे गेली बन रही है। जिस बात का इस बेटी ने बेरा पड़ जांदा के वो रिश्ता इसकी ना पढ़ण की वजह ते टूट्या है, इसके दिल पे के बीतेगी। गलती मेरी, मेरी बेटी ने मैं पढ़ाण नहीं पाया, सजा या भुगते और गलती मैं कर रही। चलो, ये तो मेरी बेटी खातर जो भगवान ने सोचा है, उस पर ध्यान धरूंगा और मेरी बेटी का सुथरा घर में रिश्ता करूंगा। बाबू। आ गया बेटा। हाँ, इसा माड़ा माड़ा मन करया बैठा है? माड़ा की करूँ था मन। आ तो टाइम पै लिया, तो टाइम पर रोटी मिल जाएगी तने। रोटियां वाली कोई बात नहीं, रोटी तो तू आ गया, बन जाएगी। तो अब के सोचा था इसा? के सोचूं था बेटा, वो मनदीप ने नहीं बताया था, नरवाना एक छोरी, उसके बाप गेली आज गया था मैं देखण। बोले, हम इतना धन द्यांगे, इतना सोना चढ़ावांगे, गाड़ी भी द्यांगे। फिर छोरी देखी तो फिर बात नहीं समझ में आई। तो फिर बाबू, आगे के बात रही? उन्नै धन का लालच दिया, तो धन आपां नै किसे का चाहिए नहीं बेटा। छोरी एक तो रंग में काली, फिर उम्र की भी ज्यादा, या बात मेरे कुछ समझ में नहीं आई, म्हारे कोनी पसंद आया रिश्ता, हम नाट आए। ठीक करया बाबू। अर ऊँ भी बाबू देख, गलती तो उन्हीं की है, बोला हम धन दे देंगे, यो दे देंगे, लोगां का लालच नू बधै है। जब ये खुद देणी है, अर कुछ इसे हो जाए हैं जो छोरी आळां पर धन लेवे हैं, जिनका अपनी कमाई में पूरा नहीं पड़या नहीं, और दूसरे के पूरा पाड़ेंगे? तो बेटा, फिर आपां नै के जल्दबाजी है? बाबू, कोई जल्दबाजी नहीं है, अर मन्नै तेरे पूरा भरोसा है, तू जो करेगा ना, सही करेगा। फिर मैं या बात तो समाज आळां पै कहूँ नहीं, जो समाज में लोग आज भी इस दहेज नाम की जो प्रथा चला रखी नहीं, इसनै लुकमा छिपमा चला के राखें। बाबू, लोगां नै लालच छोड़ना चाहिए नहीं। इब जो सोच तन्नै दिखाई है नहीं, या सोच के बाकी लोग कोनी दिखा सकते? दिखा सकें, ये दहेज का लालच जो है लोगां में, यो कोनी कम होया। अर बाबू, ये रपिये दे के दहेज देणी है, ये के सोचे है? इनकी छोरी सुखी पावे है? कोई सुखी नहीं पांदे बाबू। एक यो ही तो है कि रपियां मूंती छोरी बेची है अर छोरा खरीद्या है। अर जो छोरे आळे के करे हैं, छोरी आळां पर रपिये लेवे हैं, वे अपने छोरे के मोल लावे हैं, वे ब्याह कोनी करदे। तू ठीक कह बेटा, जो ये दहेज देणिये हैं ना, ये इस दहेज के दानव नै मरण नहीं देंदे, ये जिंदा राखें। अर ये पीसे दे के न्यू सोचें म्हारी औलाद खुश रहवै है, और भी दुखी होवै, अगले की और मांग बध जा है, फिर वो कदे सुखी नहीं पांदे उनकी औलाद। सरकार इतने कानून बनाण लग रही है, सरकार सीख भी तो इतनी देण लग रही है कि भाई ना तो दहेज लेओ अर ना दहेज देओ, फिर भी लोगां की समझ में नहीं आंदी। फिर न्यू है बाबू, आखिरी में कह्या करें नहीं, आपां नै के लेणा। इब लोगां के दिमाग में जाके ज्ञान तो दे कोनी सकते, लोगां के इबे भी सीख नहीं लागेगी तो कदे को लागे। अरे बाबू, तू भी किसे बात की सोच ना करिए। ये मन्नै तेरे तै हाँ भर दी है नी, तो तू सुथरी ढाल देख लिए, एक दिन, दो दिन, महीना भी, जल्दी मन्नै भी कोनी। ठीक है बेटा, तसल्ली करके फिर करांगे किते। हाँ, ये तो बस तेरी जल्दबाजी होती बाबू, ज्यां तै मन्नै हाँ कर दी, अब तू दुखी ना होवे। ठीक है बेटा, के आपां नै तोड़ है। अच्छा, चल भी आ चलें, आज तो गेले लाके रोटियां अपनी बनवा दे मेरे गेले तू। मन्नै भी लगाव है रोटियां में। ए बाबू, तू मेरे पे सारी बनवावे, एक आधी तो मन्नै ही बनवानी पड़े है। ठीक। भाभी, तासळा किधर है? गोबर ठा दूं मैं। ए, याड़े होगा, देख ले तो तावळा। भाभी, तू बाबू तै क्यां तै कोनी कहंदी, बिना बात की सिरदर्दी ले हांडे जा है। क्यां की सिरदर्दी ले रहा है बाबू? जणू तन्नै क्यां ही का कोनी बेरा भाभी, मेरे ब्याह की, और क्यां की कहूँ मैं तेरे तै। या सिरदर्दी कोनी, ब्याह तो तेरा करणा ही करणा है, आज नहीं तो तड़कै। फिर थम मन्नै घर तै काढ ए देओ नै, भला आज नहीं तो तड़कै। जब मैंने कह दिया मैं कोनी ब्याह करवांदी, के बेरा किसका बांधेंगे? जब वो छोरा सुथरा है नहीं, कदी किसी में कुछ नुक्स काढै, कदी किसी में कोई नुक्स काढै, जिसनै जरूरत होगी घर आ जाएगा, थम क्यों जाओ हो? आपां छोरी आळे हाँ, कोई रिश्ता देखण घरां कोनी आवेगा, बाबू ए नै जाणा पड़ेगा। अर वहीं जाकर रिश्ता होगा। अर रही बात बाबू की, मैं तेरा गलत कोनी टोहंदा। वो फिर सही भी के टोहवै है, जब आपां नै दूसरे के घर में जाकर रिश्ता टोहणा पड़ गया तो के रिश्ता है? अगले नै भी बहू की जरूरत होगी। मन्नै नू बता, मन्नै देखण कौन गया था? पहला तो तेरा भाई नै देखण मेरे घर के आए थे, फेर गया था बाबू देखण। क्यों किसी के घरां जावे है, और जिसके भी जावे है, किसी का मुंह बांगा, किसी का रंग काला, अपनी बेइज्जती करवाणू ही नहीं जावे मेरा बाबू। टाल मारे, के जरूरत है? ए बेइज्जती नहीं होए करदी, जाके देख के तो आणा पड़े। के बेरा इसा सूत बैठ जे, तेरी बातें बन जाए। सूत बैठना होगा तो घर भी बैठ जाएगा भाभी, किसी के घरां धक्के खाण तै कोई सूत नहीं बैठदी। ए तू बाळक है, तन्नै बेरा कोनी आंदा। बाळक हूँ तो मेरा रिश्ता क्यों टोंदे हांडो भाभी? भला तू बाळक है। ए तन्नै इन बातां की समझ कोनी हालत। बात रिश्ता की कोनी, बात समझ की होवे है। हाँ, सारी समझ थारे में है, मैं तो पागल हूँ, मैं तो कुछ नहीं जानती। कोई नहीं, जो संजोग में होगा नी, वो तो लिख रख्या है। हाँ, तो चिंता ना करे, जै तू हला लिया गोबर गाड़ लियो। यो तो मैं घाल लूंगी, तू बाबू ने समझा दे, कोई जरूरत नहीं है किसी के घरां चप्पल तड़वाण की, आराम तै अपने घरां बैठेगा। ठीक है, मैं समझा दूंगी। या छोरी भी बोली ए रहेगी, इसने भी नहीं क्याहें की समझ। बेटी पिंकी। हाँ बाबू। मैं मंडी तक जा आऊँ। बाबू रुक जा, रोटी खा के जाइए। ए, रोटी तो मैं आके खा लूंगा, बीज ल्याऊंगा दुकान पर तै। बाड़ी बोणी भी है, 12 बजे तक तो मुश्किल तै दुकान खुले है। ठीक है। ठीक है बाबू, तोळा आइए। ठीक है बेटा। हाँ, कदी उड़े बैठ जाए। ना, यू आ बेटा।